हे राम, बणा दे सारे काम मेरे भी, देखण आळां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा, भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसी दूसरे खातर भाई कोई भी कुछ नहीं करता। भाई इतना टाइम खराब आ लिया है कि ईब तो समझाणा, समझणा मतलब बेकार की बात रही है। किसे नै कहण का धर्म नहीं रह रहा। पहले आळे टाइम थे, बढ़िया थे, को मान भी लिया करता, ईब नहीं मानता कोई भी किसे चौधे की भी, कोई नहीं किसे की मानता। जै कोई किसे नै कहण लाग जाए तो सीधी की सीधी वाए बात है, इसा काम करते हैं अगले का कि वो तो पाणी भी नहीं मांगेगा। क्यों? टाइम में इसा खराब आ गया। वो कहा करे ना कि लुगाई सुई तै घर नै ढा दिया करे और उस सुई तै घर नै बसा दिया करे। वह लुगाई इसी है कि जो एक आधी के शौक पूरे नहीं होंदे, घर धरती बिकवा दे, पर उस लुगाई के कहना शौक पूरे नहीं होंदे। पाँचों उंगलियां में तो गुट्ठी चाहिए, गळ में सोने की चैन चाहिए, चैन में भी नाकां में हार झालरे चाहिए बड़े बड़े। भाई अच्छी बढ़िया गाड़ी भी चाहिए, हाथ में भाई 1.5-2 लाख रुपया का फोन भी चाहिए, फिर भी नहीं काम चलता। भाई रोज सिनेमा भी चाहिए, बाहर होटलां में खाणा भी चाहिए। तो भाई यो इतनी कमाई तो नौकरी में तो होंदा नहीं, चाहे सरकारी लाग रहा और चाहे बेचारा कोई प्राइवेट। वो कहा करना सरकारी तै ज़्यादा तो प्राइवेट में पैसा है, लेकिन चाहे वो बेचारा क्या ही में लाग रहा, पर इतने शौक पूरे तो जब होंगे जब दादा लाई जमीन नै बेचेगा। वो कहा करे ना, असली गहना के है, दादा लाई जमीन तो म्हारी दादा लाई हो है कि म्हारे सात पीढ़ी नहीं, न्यू बेरा कितनी पीढ़ी आण के ना उस जमीन पे खा जा है, पी जा है, उसनै न्यू की न्यू छोड़ जा है, और उसमें गुजारा भी कर जा है, काम धंधा भी कर जा है, उसमें जोड़या नहीं जांदा ना तो घटाना भी नहीं चाहिए, कहा करें, अपनी जो दादा लाई जमीन है उसती। पर एक आधी इसी नकम्मी टकरा जा है कि दादा लाई के मैं न्यू कहूँ क्या ही दिन का ही नहीं छोड़ती, ल्या कर उसनै किराए के ढूंढ में बसा दी है कि उसनै क्या ही दिन का नहीं छोड़ती, फिर छोड़ के भाज जा है। चाट चुटके उसनै और कति सब क्या है, कति नल बनाकर जब भाज जा फिर। तो भाई एक आधी लुगाई के शौक पूरे नहीं होते, अगले का कति बट्ठा गोल कर दे, थेड़ा पीट दे, भाई इतनी भुंडी ढाळा अगले नै बर्बाद करा है कि मन्नै या चीज चाहिए, कित्ते ले आवोगे। एक नौकरी में घर का बसर गुजर बहुत मुश्किल तो हुआ है, बाळक भी पढ़ाणे हो हैं, सब चीजां नै ला के चालना है तो बहुत मुश्किल हो जा है। और जो म्हारी दादा लाई जमीन हो, हम उस जमीन में खेती बाड़ी भी करें तो खेती खसम सेती, बिना माणसां खेती भी नहीं होती है। और खेती करण लाग जा तो आजकल तो भाई महंगाई भी इतनी हो रही है, उसनै भी न्यू सोचेंगे ठेके बाधे पर दे के काम चला ले। लेकिन कुछ लुगाई इसी हो, कोई बात नहीं, बोला एक कूण बेच दे, एक कूण में तो मेरे गळ की चैन भी हो जाएगी, गुट्ठी भी बन जाएंगी, जितने रुपये बचेंगे उनकी गाड़ी ले लेंगे। मतलब एक कूण डगाणी तमनै इतनी आसान लागै है, वा एक कूण खरीदण खातर तमनै ना, मन्नै लागै सात पीढ़ी लाग जाएंगी, क्योंकि थारे धोरै रुपया कमाया ही नहीं जावै इतना, ना थारे तै जोड़या जावै। आदमी नै अगर 100 रुपये कमावै है ना, तो उसमें तै घणी तो मैं कहंदी नहीं, 20 रुपये तो पाछे नै छोड़ने चाहिए। आ रही है बीमारी है, के बेरा क्या में कित जरूरत पड़ जा। लेकिन आजकल इसा टेंडर छिड़ रहा है, बस हाथ में गुट्ठी होनी चाहिए। पड़ोसन गुट्ठी पहरी थी, मेरे धोरै गुट्ठी जरूर होनी चाहिए। उसकी दो आंगलियां थी, मेरे धोरै भी दो आंगलियां होनी चाहिए। उसके धोरै तो पांचवा में थी, मेरे भी पांचवा में होनी चाहिए। या रीस और ये दिखावा है ना, दुनिया नै लेके जागा, कत्ती खत्म कहाणी होती आण लाग रही। गाड़ी घोड़े पसंद हैं, सुख चैन तै अपणा घर में बैठ कर रोटी खा लेना, बिना टेंशन की, बिना कर्जे की। और वो कर्जे में डूब डूब के, डूब डूब के सारी धरती का नाश करके ना फिर है ना, ठन ठन गोपाल होए फिरे हैं। घणी मत मान्या करो इन लुगाइयां की, या भी बताऊं। थारी जावा तमनै रोवेगी के? जब तम यो न्यू बेचे गए, न्यू ये काम चाल्या तो आगे है ना, तमनै बाळक बनाण की भी जरूरत नहीं है। मैं तन्नै कहूँ, तम आप पे खात्मा कर लियो अपणा भी। क्यों, जाके बाळक होगे तो फिर थारे बाळक के तमनै बेच के खाएंगे। तो भाई, एक आधी लुगाई है ना, अपणी दादा लाई जमीन नै भी नहीं छोड़ती, दादा लाई जमीन नै भी बिकवा के छोड़ै है, अपणे शौक पूरे करण खातर, अपणे ऐश आराम पूरे करण खातर, अपणा अपणा पानी लाओ, आगे अपणी पीढ़ी नै भी नहीं देखती कि या पीढ़ी तेरी के खावेगी। मानो तो ज्ञान, ना मानो तो बकवास, बेशक आगे बढ़ के चले जाया करो, कोई जरूरत नहीं है मन्नै फालतू की भीड़ की। राम राम सारयां नै, जो देखे उसका भी भला, और जो ना देखे उसका भी भला। तो भाई राम राम सारी काकी ताइयां नै, राम राम सारे भाई भतीजां नै।